के खातिर दोनों बार खोजे, निमन लोग निमन द्वार निमन घर खोजे। एक दूसरा के खातिर दोनों बार खोजे, निमन लोग निमन द्वार निमन घर खोजे। अब बियाहे के कुल तैयारी बा, अब बियाहे के कुल तैयारी बा। सर पे चिंता चढ़ल बड़ी भारी बा, दुल्हा के तलाश देखा जारी बा। दिल में शादी के बड़ी बेकरारी बा, दुल्हा के तलाश अभी जारी बा। लइका बियाहे के जोग चाही सोच के, एने ओने दौरे दौरे जाली हो। लइका बियाहे के जोग चाही सोच के, एने ओने द्वारे द्वारे जाली हो। एक दूसरा के घर बसावे के खातिर मेहनत करत उ देखाली हो। आज दुल्हन के सर पे जिम्मेदारी बा, आज दुल्हन के सर पे जिम्मेदारी बा। सर पे चिंता चढ़ल बड़ी भारी बा, दुल्हा के तलाश देखा जारी बा। दिल में शादी के बड़ी बेकरारी बा, दुल्हा के तलाश अभी जारी बा। एक दूसरा के दोनों खोज खुशहाली होके के चाही बहिन ऐसान। एक दूसरा के दोनों खोज खुशहाली होके के चाही बहिन ऐसान। अरे अपन अपन फर्ज देखा दोनों निभावे, एगो अभिभावक के जैसन। दिल में दुल्हन के प्यार बड़ा भारी बा, दिल में दुल्हन के प्यार बड़ा भारी बा। सर पे चिंता चढ़ल बड़ी भारी बा, दुल्हा के तलाश देखा जारी बा। दिल में शादी के बड़ी